राम राम संगवारी हो, आज हमर घर के आखिरी कोठार हरे, तेकर सेती मोर माँ बनाथे चीला रोटी। आप मन ला दिखाथों तो चीला रोटी कैसे बनाथे तेला। 4 महीना खेती। ए संगवारी हो, मोर माँ अभी चीला रोटी बनाथे, कुछ ला बना चुके हे अउ बनाथे। एकर बाद लेगबो हमर बियारा कोठार में लेगबो। देख लो संगवारी हो, मोर माँ बनाथे चीला रोटी। हमर आज झरती बियारा ना, त चाची हा धान ओसाए बर, लास्ट पार्टी हे, त धान ओसाए बर बियारा गे, उहाँ मंगाथे हमन ला चीला रोटी चघाना हे। कैसे चघाथन, का का पूजा पाठ करथन, का का विनती करथन, तेला आगे वीडियो में देखत हो संगवारी हो। देख लो संगवारी हो, मोर काका हा पूजा करत हे अभी। ये काला काला करके नारियल में जो बनाए दिखत ना, एला कथे चूड़ी पाठ, चूड़ी पाठ कथे ओला, काला करके जो दिखत तेला। अभी हूम जग देथे, हूम देथे, गंगा जल चढ़ा के, गंगा जल में आरती करन, बढ़िया से विनती करन, अगले साल दिन दूनी रात चौगुनी तरक्की करवाबे कहिके तरक्की करत हे। अउ चीला चघाथे, थोड़ा सा चीला के हूम देथे, अउ चीला ला धान में घलोक चघाही। ये दे, चूड़ी पाठ में घलोक लगही। ओ दे, ये दे, अतेकन धान हे भगवान हमर गा। अउ ये जो धान ना, एला लेगना हे सोसाइटी, ये तो हमर बनिहार मन भरत हे। अउ ए पार जो धान रखा हे ना, ये हाथ दे, ये घर खाए बर हरे, एला खाए बर हमन भर के रखेन, लेगबो शाम तक, घर लेगबो एला शाम तक। अउ ए पार देख बनिहार मन, एला लेगना हे सोसाइटी। हाव। सुन ना, एक चाचा, अब दे भांचा ल मत दी, भांचा ल बता दे रबे, 100 कट्टा होई त लेके राखी कहिके। एक चाचा, अब 20 में बेचत ना, तेन 22 में ले ले बाबू घर में। दादी, वो तुरंत पैसा दे। हाँ। खाए बर नहीं दे, बेचे बर सोसाइटी में। अच्छा। हमर दाई का खेत हे, त कट्टू देथे, त कहाँ होई धान? ए साल धान नहीं आथे, आन साल फुल हो जाए। जाए खोल के। हाँ। ये फोड़ दे। माटी साइड कर देबे। रहन देन, का हो गया? छलका दी चल मिही बांध पर, ओ। ए हमर कुन्नू बेटा घलोक आहे, अन्ना माता के मस्त जय करत हे। कुन्नू बेटा जय कर तो, जय कर ना बेटा, जय कर, जय। हाँ, जय। ये।